पूरा काट दे यानी रारी अब ले पानी लेके ना आई ओ जाए तो जल्दी बोझा बांध देता आ 2-4 गो अपने घरे रख ले हो मजा आ गई दहाड़ी पर कतले पानी हो पूरा हमरे न हो हैं 2-4 गो चूड़ा कुटाइम तो हम ही धूरा उरा खाइम न दूसरा से क्या मतलब बा अरे जी रे का रे केकर कुर्ता छूटल बा हो जा बागोने बा अपना राजा के ओरे जी राजा नहीं ओई छोटो बार लागी ना सोया के हुके नजरी लागी ना राजा के हुके नजरी हीरो बारो राजा से ओई छोटो बार हाँ हो हम करे जान गए नहीं पूरा लाइन से करब तो पूरा ढेर पैसा कमा ले बात अरे देहूंग निहुर हम कोई नहीं रोपनिया हो निहुर म कोई नहीं रोपनिया कैसे भोजनिया विपत ई के कर धान काट के कबार के कुल फेंक देल बड़गो के कर रे करे अपन टोपरी में के एगो थान नहीं के काटल हाई 2 घंटा से आके 4-5 गो पाव लगा घले बड़ी आ बटो तली बांध दी घर तो कैसे जाई तोर बाप के है खेतवा मारो अयो का हो गइल हो रारो अपन एगो खाइल थरिया ना धइलु दूसर के टोपरी काट के गिरा देलु हो हां हार्वेस्टर बना रहलु का निहुर के कटनी पूरा करिया दुखा गई तो तोरा के अब हमका बताई झगड़ा होके त केहू के कुछ क देबी रे के करो दढ़िया वाला के देखले वाली गौआ में के नतिया रबिया अरे घटिया ओकर नाम नत ले ओकर में आरो 4 गो ऐसा जने में पहला नंबर हम आई हमें के मारू करे भेरा बने के शौक बा उहे लफुआ के जने एक छोड़ के एक भिर जाला एक छोड़ के एक भिर जाला जान ओकरा के पसंद चाही खाली गिरा देल बालू हमरा के बदले ही अब धाना तो काट दे दूसर के अब बताओ के दही अगर कटैया हम तू कटली तू कटैया देबी रारो से मैं पैसा के हिसाब ले भो कैसे बीघा रेट चलो त कटाई हमारे घरे हार्वेस्टर भी है कि हम रेट जाना तनी सवात जितना कटले बानी बांध के चले हम घर है ना देबू पैसा त दर और तार मैं काट देनी हम हमार हरे ओई रबिया के दढ़िया वाला के खेतवा हटे हसु अब त हमार जौन एगो उखिया तोड़ले रहली आ गाड़ी देल रहे तोर माई के हो ओ करे ही खेत माई के कैलेंडर फारो रारो अरे छोड़ दे कैसे छोड़ दी ओकर मोच काट ले में ही से छोड़ दे जाते पैसा लेके रहम पैसा जाए तो गलती तोरे से न भले छोड़ गलती मेरा पकड़ी हम जात आई हो ए भगवान जी रानी का बताइयो अपन खेत कटले रही तनी मनी और आई रही सबरे हाकल आइल है ना तबे हम जने जरूर कोनो उल्टे सीधा काम करी जब हमारे से झगड़ा होला तब उल्टा काम कर ले जा अपना छाटल बदमाश ह गांव घर में तार के कटाई दे दिनो तो कि भर के लेके चल आइबू घरे जाई पीछे कहीं लड़ाई झगड़ा काट ना चलावला हाली हाली तो सर दे अब का मशीनिया के मोटर पर फिट कर दी का अपने पे हाथ ना दू गो अंगूठी सोना के हमके रोलो गोल नहीं खान बनना रोज के तनी धराई नहीं हो तन की ना धराई नहीं मार नाती के ना नेटा पोटाई कमी कह दी ह धरावे और घुमच को का लइका मत धरावो तार भाई के तने के घरे फोर फाड़ दे घरे ना रही भोन गाड़ी और आ चला केन का पागल लागी अरे no no हाय हाय एदा मोछिया काहे नहीं के मोछिया गायबा मोछिया नहीं के तार धान काटले बानी पैसा दो तू जौन कहबू तौन तर हमने कइल जा हां का पैसा दे न तो काहे खाती पेटार फाड़ के गिडनिया का बेच दे देखो सेल ढेर हो दिक जाए। बारे बिना करे। ना हो झोटा वेकर धक्का हिले दे ये काम तोरा सुने को पूरा काट दे ले पकड़ दे दवा हमरा के दे चल काट। कब- दे दवा कब-
हम के कर दी कबो कदी भी कोई ना कुछ पागलियो काम कर है ना अरे अरे देख कैसे अरे अबे धक अरे अरे ले भाई बोलिए थी हां हट हट मैं हमने का छांटी कटा सिकल बा मोछिया वाला कहने बहो मोछिया जाके अपने बाबू घर जो है मोचिया वाला गइल बा ना तोर बाबू के केने बा? पाहुन तोर बाबू घर है अरे बाप रे का देम ना चल जी काली में भी रे केल मुरिए चल जाई ए देवी हमने घर छोड़ा जहां जाए के बता जा का जाई तू ना हवे मोछिया वाला हम मोछ बा बड़का बड़का मोछिया लेके कर हम ही जानता नहीं पूरा को धान कटले में पैसा कैसे ले के करा कहती रे कैसन बा मोछो कैसन जान कोई नहीं रबिया कहती है पूरा हमारे से बता ओका से हमारे से बता ओका घर होने बा केने एगो एगो टाटी लगावल होई हां आ ओइ में घुस जाए के बा अरे चलो ना जला जो। की गोरो लपताल दोरो चक्कर मारला ही बाटे तब तोहरो याद पड़ता मोचिया वाला अरे उरा बिया के जानता कहते कुछ काम होयो करा ले चल काट सर दे हम कहिया मुड़िए काट दलो ता झोंसुआ भिड़ा के मुड़िया कटी हां हां ना हो पागल कौन संग ठीक बा पागल संग का लगे बा खुद पागल बन जाएगा हमनी को इना के बचावे आई घर का मुड़ी पर भिड़वले बिया तो पेटार ही गई रहनी हम मांगे तो पेटार ही ना देना सगुरी करावे के। अच्छा हमारो धान कटाई गइल बा ओ मोछिया ये साफ खत्म है का खत्मे है खत्मे है अरे क्या मारता का मर गो अरे का देम दाते हो कुकुर है क्या रे कटले बानी पूरा ए पावे हो पा तो मिला हम का करी पैसा दो पैसा हां के कर धान कटले बड़ू धार कोते बानी हमार हां पूरा काट दे बरे को में के कहला धान काटे के कहला धान काटे के आवत काइरानी झगड़ा करे के करा से पत्ते ना चला के कर काट दे तू दे पैसा अरे त खींच दे एक थप्पड़ त दांत लागे लगी ये कर दांत लागत अब बता दांत काट दे हम तो सुन ले बानी कि कुकुर काटलन सा तो सुई दियाला ऐसा करे हम एक दानवा एक करे हां ना पैसा मंगा दे करे है तो तार बाप के कह बता ए देवर पर बोझ जाए तो चुप धीरे से गोल ये कले पैसा मांग लिया आ कहां से बदल गए कौन है पैसा मांग के पगारी बन के मार्क बन के चलता लू मार्क के चूड़ी बना के घर में रख रखले बड़ू कहो कृष्णा अब यही या अरे ओके बौरा बना के रख देली बे कृष्णवा ओकर खाली नामे भर बाटे ई पागली द मुजिया गली घर में बोरा बड़ा नाम करतड़ू कबर बुद इंग्रांत धाके नोच देम बरवा कोनो ठीक नहीं के तकल जब 2 मिनट तबे ले आके बजावत तड़ू हम जानते ना रहनी क्यों करे मेहरारू हो अरे एक हम खबर। हम ना जानत रहनी हो ना जानत रहनी हो अरे पगड़ी बान तड़ू बुझात तू यन तक तो ए मर जे जाओ लागे लगी ए नाती ए जे मुई बापा लको के जे काट काट के गाड़ब अगले जन्म में तोरा के भूत बन के मुंह आई देखिए ए खाती का भी आई है मुही खाती हां बियाई बरे तोरा खाती मुंह आए खाती हमारा खाती हां जा बोझा बांध लिया धान काट देले बैग पे पर पैसा चाहिए पैसा चाहिए अरे भाई भाई ई मेहरारू ले आइल बा कि आफत ले आइल बा हाय ऐसन मेहरारू गांव घर में 5 गो आ जा त पूरा गाँव में छोड़ के भाग जाई ई त अकेला ही एक के पीस बन के आइल बिया देखी गइली सा